गए। देख तो मोरो दिमाग, पानी में धर गई दाल को और गैस चालू नहीं करो। मैं भी सटे आ गई इते आके। अरे, ला, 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 टूट गयो गोड़ो। कोआ बड़ो, इमे भूत बड़ो का, कोआ बड़ो। अरे, ला, ला, ला। अरे, ला, ला, ला। अरे, ला, ला, ला। ई कुकुर ने काई बड़ो खा लओ, ई कुकुर ने, अरे, ला, ला, गोड़ो टूट गयो, जान गए बड़ो, कोआ बड़ो। अरे, ला, ला, ला। का हो? ए कुकुर ने खा लओ मोय। कुकुर ने? हाँ, जो नहीं कुकुर जो। का कहा? हाँ, हाँ। ऊने कहाँ तुम्हें खा लओ? अरे, ऊमे कौन बिड़ो है? ऊमे को बिड़ो? ऊमे बिड़ो है, पूरा टूट गयो। ए दद्दा, ऊमे बिड़ो कोऊ नहीं है। हाँ। वो सीटिया मारो करत। जैसे ऊमे दाल चढ़ा दो ना, हाँ। चुरे के लाने वो सीटिया घालो करत ऊमे। ऐसी सीटिया घालो? और नहीं तो का? वो तो लगा तुम्हें कौन बिड़ो है। ए, ऊमे नहीं बिड़ो कोऊ। एक तो तेज भगो, ऊमे मैं देख के हड़बड़ा गओ बिल्कुल। ऊ का है ना, हाँ। तुमने कबहूँ देखो नहीं है तो तुम्हें ज्ञान नहीं है। अच्छा। हाँ। ठीक है, अब सीख लइयो। अच्छा, ये वो होते हैं? हाँ, ये सही है। अरे, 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 वो कपा तो कैसो हो जो कुकरू। अरे, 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 खा ली कुकरू ने। वो कपा तो कैसो हो जो कुकरू। अरे, गोड़ा टूट गयो रे। देख तो भगवान, अच्छे मूर्खन से पालो पड़ो मोरो। बता तो कुकर की सीटी हाँ डरा गओ मोरो ससुर। देखो है नहीं है, कबहूँ से डराने तो है ही है। ओ बता तो कुकर से कुकरू का कार। कुकरू जैसे भी नहीं कहा होती, उनसे कहा लात आदमी। मुर्गियन से कुकरू। ओ यहाँ का आता कैसो है। अरे, यो का है? यो का है, यो डब्बा से? ओ बेटा काजल है? ओ बेटा काजल। हाँ, दद्दा। आ, ये बेटा है ते? का हुआ? जो आ कई, जो का यो डब्बा से हो? वो डब्बा नहीं दद्दा। अच्छा। वॉशिंग मशीन आ जा। अच्छा। Washing machine? अरे तो सही रहो, वाशन मशीन है जो कहा बासन धोत की। मैं तो इनो रांझी सब देखा के सब जैसा सब। हाँ, अभी कहाँ तक है, वो बहू का कहाँ का है? अब मैं देखो लत। वाशन मशीन आई आ गई, जो बहू काका ले आई, माँ कैसे काका उम्दा उम्दा सारा ले आए। हैं? अब तो है यार, नहीं होना ना बासन में होना ना कचूलो ने। मसला ही अच्छी समझे। ये भगवान ने कौन सा मार को कौन में? ओ बेटा, ओ बेटा, बहू, ओ काजल, भगत आई बेटा, भगत आई की, जो वाकई, वो डब्बा से जाने का हो गई, ये क्यों खड़बड़ात है वो तो। का होगा? का पता वो तो खड़बड़ात है। चलियो, चलो, चलियो, देखियो, देखियो, का होगा वो। वो तो जल्दी खड़बड़ावे लगो। इतनी खड़बड़ावे काया लगी यार? ओ, तोरे मूर्खन की का कावे राम बताओ। उन्ना धोत की मशीन और बासन धर धर डार के। काय दद्दा? ओए। ना आइयो तो ना तुम। आज तो बेटा हो गई बंद। हाँ, बंद तो हो गई। अबे तो जाइए खड़बड़ात थी। तुम जो बताओ दद्दा। हाँ। तुमने इमे जे बासन कहाँ डार दए? तुम निकालती बासन मशीन, बासन मशीन तो मैं की तो कहा तो लावे धोवे की सो मैं डाल रहा हूँ मैं। बासन मशीन नहीं कही थी, वॉशिंग मशीन कही थी। अब मोय जान तो समझ में आई कि बासन मशीन है, इसे बासन है तो बात। तुम मोय का खोई जाए। उमे उन्ना धोने आउ कपड़ा। तो पहला तो बता रहे तुम बेटा कि वो उन्ना धोवा। सो तुम्हें का जरूरत थी बासन डाले की उमे? अरे काटी बासन मशीन है, बासन मशीन से मैं डाल है। बता दो, चार दिन आनी भाई ले आओ, धारी तुमने मिटा के। अरे। बासन नहीं मिटा के, बासन धारे मिटा के। अरे राम राम, मैं का कहूँ, वो कौन पतो हुआ तो? हाँ, तो मैं कहाँ पतो, जो काम पतो नहीं रहा, तो कहाँ कर चला दो वहाँ गया। मूरख मूरख से जाने कहाँ से मिले, बता दो। बासन उधार टोर बटोर के। अरे राम, देख तो जाओ। मूरख ही तो धारे पक्के एक नंबर के, सबरी के सबरी। बताओ, कना देवो चला जाती तो का दशा हो जाती। हाय राम, बताओ तो, मोरे जीजा ने राम दी, बराबर के तो लाई दी, ईसे मोरे हाथ ना खुल जाए, हुई बुढ़रा ने तो टोर ही गया था भाई। आंगना में कुइया राजा डूब के मरूंगी। अरे, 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 मोरे बार तो राम दी कुल करिया हो गए। वो तो पतो नहीं तो राम दी कितनी अच्छी है लगा। आज तो तुम बहुत खुश लग रही हमें। हैं? हैं? गाना कौन सा गा रहा तू अबे? आ गाओ तो तना मुँह पे। आंगना में कुइया राजा। डूब के मरूंगी। यही के मारे तो मैंने खुदवाई नहीं कुइया। यही तो तुमने हैंडपंप पर लगवा लो। वही के मारे तो। हाँ, हम तो तुम्हें पहले जानत थी। और जो का लगाउत थी तुम? जो? हाँ। क्रीम, हाँ। क्रीम? हाँ, ईसे गोरे करा थो। हम करिया, हम लगाए सो। हाँ, तुम लगा के देखो, तुम भी गोरे करिया हो। सही में? हाँ, तो ना करिया पल जात ना, अपनी तो अपनी जोड़ी नहीं बना। तो अच्छी लगा रहे, सब तो करिया कोई ना है। हाँ। तनक सी लगाइयो। तनक सी तो लाई है। हाँ, के तुम बिलात की धर लो पोत के। जब जब क्रीम लगाए से गोरे करत, तो खाए से तो जल्दी करे हैं। खाई ले का? काई? तुम्हें शर्म नहीं आई बिल्कुल? इतनी चोंटा भरी के धर ली हाथ पे जा क्रीम। ओ का इतनी सी लगानी है? और का इतनी सी तो हो जा, तुमने देखी नहीं है कि मैंने इतनी सी लगा ली पूरे मुंह में। ऐसो कहो कि मुंह को लगाने हैं। हैं, ओ का करने? ए! भगवान, देख तो ये आदमी का। काई? का छू तो सीख लो, तना साजे बन जाओ मूरख से। अब जब तुम जा कत्ती के लगाए से गोई ना करत, हैं? सो मैंने की खा लें। अच्छा। सो जल्दी करिया भीतर से गोई ना है। ऐसे थोड़ी करत गोरे, मुंह में भर लगाने आओ, सो मुंह तना साजो करे आओ। सो लगाए से करते गोरे ऊपर ऊपर। हैं। अब खाली सो मैं भीतर से गोरे ना करत आई हैं। अच्छा, भीतर से गोरे ना रे। हाँ। तो तुम यहाँ है राम दी ज्ञान, तो ज्ञान कौन हमें हाथों आतो, जे तो तुम्हें हो गओ। आय हाय हाय हाय, तुम्हें यहाँ है पूरी लोग सरस्वती भगवान ने तुम्हें में भर रही सभी। जान दो तुम, हल्ला ना करो, चलो तो ना दद्दा लो, हम तुम्हें दद्दा से बतवाइए ढंग से। चलो उठो। ओते कहाँ जाना है? चलो तो तुम दद्दा लो पहले। सो, उनमें दद्दा को का काम है? है ना काम, तुम चलो पहले। तो दद्दा लो कहाँ जाने? है कछु काम, तुम चल रहे कि नहीं चल रहे, नहीं तो हमें तई बुलाए दद्दा। हाँ। कहाँ दद्दा ना बुलाए थे? हाँ तो चलो। तो काम का है? हम बता रहे हो तुम चलो। चलो। अब देखियो मैं आज ही अथल लो कड़िया हूँ, गो ना हो। हाँ, बिल्कुल, इतना भूरा कड़िया ने तो मैं के मुंह से गोरो कड़िया। खजवा तो पीठा होत ना जैसो। हाँ। पीठा भाई कड़िया ने मुँह दोई गाल। देखा तो। हाँ, देख ले। चलो तुम आ जाने। दद्दा होती हुई क्या मुँह कौन है? हाँ, वो तो है, चलो, चलो, तो तुम दद्दा लो। दद्दा ही से बतवाओ, मैं आज अब दद्दा से का बतवाओ तुम? दद्दा? हाँ, का बेटा? तना इन्हें तो समझाओ। काहे, का होगा? का होगा? हाँ। इतनी बड़ी बात हो गई राम दाई, हाँ। तुम्हें पता चले तो जब और सफेद ना हो जाए बार। कैसी, मुँह बता दो, मुँह कौन पता है? देख तो दद्दा, तो मुँह की लगाउत की क्रीम। अच्छा। इनने खा लाई। खा लाई? हाँ। ऐसा तो पगला। पता का कहते? हाँ। कहते, तनक सी लगा से कौन गोरो करने, मलक की खा दे हूँ। हाँ। पूरो गोरो कर दे हम। अच्छा, ऐसी बात है। अब जैसे लगाए से करने गो ना ऊपर। अच्छा। और खा लई, तो भीतर पेट में से निकलने गोरो ना। हाँ। ई के मारे खा लई। ए तो नहीं आई अटका। हाँ। बक पगला दो तो जिंदगी को। अगर तू खानी थी, हाँ। तो सूखी का खा ली तेने? और? अरे बढ़िया रोटी ले आउतो, भीतर से रोटी चुपाए के खातो, फिर वो गो ना करे आउतो। ए भगवान, तुम तो मूरख सो मूरख, संगे तुम्हारा दद्दा ही मूरख। कहाँ से फंस गई इनके चक्कर में? हट। ओ बेटा बहू, ओ काजल बेटा, बहू, हाँ? सुनात नहीं का बेटा? हाँ दद्दा। जो आ कही, तै मुँह पियास लगी, मुँह चिपका से तै पानी तो लेता बेटा। हाँ, ले आऊँ तो। हाँ, तनक जल्दी खाइयो, हैं? हाँ। हाँ, ठीक है बेटा। दद्दा हाथ जोड़ो देन दो पानी। जब यहाँ हमारे दद्दा को मुँह चिपका। लियो दद्दा जो है पानी। अरे, जो काय को भी तो पानी है जो, हैं? जो तो भाई जोड़ो है। हैं, जो फ्रिज को पानी है। अच्छा, जो का कहा? फ्रिज। उमें से जूड़ा हो जाए। हाँ, उमें बहुत ठंडा पानी हो जाए। अच्छा। अच्छा, एक यार जुगलो है जो तो। है यार बहुत। अब देख, मैं पी के देखत। ई में तो मुँह जुड़ा गओ बेटा। तुम्हारा मुँह चिपकत तो है, तो यही से तो जुड़ा गओ। बहुत जुड़ो है, बहुत जुड़ो, जो में हो जाते हैं। हाँ। जो तो माटी से आओ तो। हाँ, वही में। अच्छा, काका दे दे, तुम्हें बात बताई नहीं, हैं? अब पी लो। पी लो मैं तो, उमें मुँह जुड़ा गओ, मुँह ये नहीं आओ। करम फूट गए घर भर मिलो मूसर चंद, करम फूट गए घर भर मिलो मूसर चंद। ओ, तुम कौन का मूसर चंद हो? अच्छा, का कह रही कि घर भर मिलो मूसर चंद? ओ, का कह रही है? तुम जो तो बताओ। हाँ। तुम्हारे घर वर ने कब फ्रिज, कूलर, कुकर वगैरह देखो नहीं है का? अरे मटका है हमारे से। अच्छा, फ्रिज की जगह वो मटका है? मटका को ठंडो पानी पियत है। अरे, बहुत ठंडो होत। तुम्हारे फ्रिज को तो ठंडो पानी होत ज्यादा, उनमें कौन प्यासा बुझत? अब का कहने, रान दो तुम, तुमने कबहूँ पियो नहीं है ना, तो तुम भी नहीं खाई हो। तुम्हें लगत के पियो नहीं है। और देखो तो, हम अबे दद्दा हम पानी देवे गए, उन्हें पानी मंगाओ, सो हमने वो तो दई से भी ऐसे उचके गरम दी, हमें लो डर लग गओ। उचक गए पानी से? वो नहीं तो का दिया रे, तो जूड़ो, इतने बुरा उचके राम दी, का बताऊं, वो तो ये तेने उके ऊपर तो नहीं डाल दवा? ऊपर कहाँ डालो, तुम भी अच्छो बोले आ लेत हो। अच्छा, मतलब बोतल में? हाँ, हाँ, बोतल दई थी मैंने ठंडे पानी की। ठंडे पानी की दई थी? हाँ, सो भी उचक गए। अच्छा, तब का है कि उनने कहूँ पियो नहीं, अब धीरे धीरे बन जाए आदत। जो निकाने के सैया मिले मूसर चंद। अब तुम रान दो, मैं बताऊँ ना हकीकत, तो जुरो है नहीं है, उनने कहीं पियो नहीं है। तो जैसे अगर पहले नहीं जुरो तो अब तो आ गओ कम से कम तुम्हारे। अच्छा, तो हमारे लो से यहीं आओ। तो आखिर आ गओ, अब हमारे रहते हुए मिल रहा तुम्हें देख। आखिर धीरे धीरे, तो तुम्हारे रहते से हम कैसे मिल गए तुम्हें? ऐसे पता हो तो कि तुम मूसर आओ, तो हम ब्याह लो ना कर। अब तक तुम हो से आए हो तो धीरे धीरे सिखाओ हम उनका, हम भी सीख जाए। ऐसो के उनने तो हमें डरवाई तो, ऐसो नहीं कि हमें बुखार ही चढ़े डरन के मारे। अरे हाओ। अरे हाओ। जाओ तुम, जाओ काम करो, परेशान तो करने तो यही काम, तुम उनके चक्कर में थोड़ी भी देरी। धीरे धीरे सब सीख जाए। अरे, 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 कित्तो पसीना आओ, इसे तो कितनी गर्मी लगी मुझे। अरे, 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 अरे। आहा, इतने तो तनक अच्छी राहत मिली। अरे जो हुआ का फ्रिज, बहू काती फ्रिज, इको जूड़ो पानी हो। कई में हम खुद जाए तो पूरे जूड़े ना हुए का, इत्तो पसीना आओ हमें। मैं तो बोलो जाती, मैं तो जुड़ाई जाऊँ, जुड़ा जाऊँ, फिर करे जाऊँ। राम प्याई, ओ राम प्याई, आई सुन तो। तू काहे ऐसे बिलरन घाई ढूंढ रहा है? जो वाकई, हाँ? आज बहुत खुशी भई मोए। काई की? मैंने सुनी थी कि तो मायके से फेर आओ तो। सुख तो मैं आज चलो पतो। मैं कहा गाँव करने बताओ मोए। कैसो? के बोले तुम्हारे ब्याह में फ्रिज मिलो, हाँ। कूलर मिलो, हाँ। वो बॉक्सिंग मशीन है कहा? Washing machine. Washing machine, बा मिली। तो हाँ। मैंने किया ठंडो पानी डल जाए। ठंडो पानी? हाँ, फ्रिज को। तुम फ्रिज कब से जानन लगी? अब जब से तुम्हारे मायके से आ गओ। अच्छा, सो तुम भी जानन लगी, नहीं तो पहले तो वही मटका को पियत देसी। और का? वही में आत्मा तृप्त हो। हाँ, वो जो तो तुम सही कहा। लेकिन आज टेस्ट करना तुम्हारा फ्रिज को पानी। वो तो फ्रिज तो हम ले आए, लेकिन एक बात बताएं तुम्हें, हाँ। तुम हमसे राम प्याई ना कहेंगे। और फिर तो करना हो ले जान। और का जन साजो लगा ना, ना, पुरानो सो ना, नाम लेत तुम। और इसो हमें लगत कि ऐसो नहीं कि हम तुमसे कह देवे काजल, तो फिर तुम कम कान लगवा सो कुशवाहा बुंदेलखंड। ऐसो थोड़ी होत। हाँ। लुगाई का अपने आदमी को नाम थोड़ी लेत। अगर आदमी तनक इतनी सी कह दे ना बात, सांस भर मिल जावे। अच्छा। तो फिर पट्टे के भी नाम ले देती। तो पता है वे का कान लगती? हाओ, कोनो मिली हो, ये साजी सी चुड़ैल। अरे तो पानी ले, पानी, पानी ले, पानी ले। ओ भाई रे! कौन है? अरे बहू भाई, का बेटा, का लाई? का दद्दा? हाँ। तुम का करत हो तो पड़े पड़े? मैं आओ तो कुआ से। कुआ से? हाँ। तो तुम मुँह में का करवे गए थे? तो मोए लगो तो ये घाम। हैं? तो मैंने कही मैं घुस जाऊँ, पानी कैसे जुड़ा जात? ए भगवान। का दद्दा? हाँ। ऊ में आदमी थोड़ी घुसत हो सो। मैं तो बैठो तो तनक एक बगल से तनक जुड़ानो सो हतू। और जोलो माँ से तेने जो खून लड़को ढक्कन। हैं? हाँ। ऊ में पानी है, जुड़ा करूँ मैं आदमी सब्जी अब्जी धर दे। आदमी नहीं धर दे तो आदमी धरने हो तो कटके धर जाओ। ये ऐसो कैसे वो मारिया बोले? ऐसे ही बोलने जाओ। मैं वहां से वो ये घाम लगो, तू मैं कि मैं ठंडे आ जाऊं, जो है तेरे जो ढक्कन खोल दो। कैसी पगली हुआ है? भाग, तुम भाग तो जा, मैं तनक जुड़ा जाऊं। हे भगवान। बताओ, मैं नहीं बैठने आऊं। नहीं बैठने आऊं। मैं बिल्कुल चौपटाई कर दे कहोगे। हाँ, ये पानी से तो जुड़ा जा। तो पानी जुड़ा जा, तुम्हें आदमी नहीं है तो घुसा। अच्छा। अच्छा। अब मोय कौन पतो है तू? मूरख कैसे कहो? अब कहूँ आओ नहीं तो होते माँ की बहाने दे रहा सो मेरा को। हाँ, तब जाओ माँ। हाँ, मैं जात हूँ। जुड़ा सो कहो तुझे। आदमी तो आदमी, ससुर भी मूरख, आदमी भी मूरख। मैं नहीं जाने कहाँ से बित गई घरे। बता तो फ्रिज में अगर घुसे के लाने दद्दा, अपने मन से कछु लगो ही नहीं है। भाड़ में जा, तुम पानी दो नहीं देने, ले जी अपने हाथ। इधर बैठे बैठे का कर रही? ओ का हमें भीतर कौन तो चूल्हे में रोटियां बनाउने। पर तुम्हारा कहीं बेचारा रात मूर्खन को का करे चलत। तुम जो बताओ, हाँ। अपने दद्दा हाँ समझाओ कि ना समझाओ कबहूँ? अब दद्दा मोय समझाए कि मैं दद्दा हाँ समझाऊं? ना तुम्हें समझाए लाग दद्दा, और ना दद्दा हाँ समझाए लाग तुम। तो हकीकत बताओ। तो फिर को समझाए? तुम जो बताओ, हाँ। मोरे बाप ने फ्रिज दओ दो, हाँ। वॉशिंग मशीन दई थी। हाँ। तो वॉशिंग मशीन उनने मिटा डारी 4 दिना में, और आज तो अभी वो फ्रिज में मूड़ डारे घुसी थी। दद्दा। और नहीं तो कहीं में। फ्रिज में मूड़? हाँ, ये सब घोंसे थे, वो पड़े थे, मैं काट में जुड़ा जाऊँ ही में। हाँ, तो दद्दा रे, अब तो खलाई ना खपाइया। हाँ, तो तोरा समझा नहीं कि फिर मैं और अच्छे से समझा, मैं तो परेशान हूँ। अब बूढ़े आदमी हम कालो समझाएं, का कहें बताओ। बूढ़े आदमी, ये सो ज्ञान है कि फ्रिज में घुस जा। अब मैं तय कहा कि ठंडो सो हुई गया हूँ। सो कहा तुझे कि मैं अच्छो लगा, ठंडा सो घुस गा हुई गया। तुम्हें तो नहीं पड़ना था, चलो तुम्हारे पैरी गोड़े पहने दे तुम्हें। ए, मोय तो ज्ञान है, मोय से का। तुम्हें है बड़ो ज्ञान होते। तो ए मारे कैसे यहाँ से तुम बहुत दिखा रही घमंड। तुम ज्यादा ना करो, ठीक है ना? ज्यादा हाँ, कहते हम का कहे बता। का करूँ, करे हाँ, तो मैं बहुत कुछ कर ले हूँ। बहुत दिखाई माए की को, फ्रिज आ गओ, कूलर आ गओ, कुकर आ गओ। और काई? हाँ। सब तो करें दे तुम्हारे बाप चौपट। हाँ। वो तो घोड़ा और डीजे वैसे फ्री में आ गओ तुम्हारे दुआरे में। गोला खा लेते 5000 की तो। कूलर फ्रिज, कूलर फ्रिज, खा लो कूलर फ्रिज। अब घुस गओ दद्दा तो घुस गओ। अब बूढ़ो आदमी नहीं है हुए ज्ञान, तो का कहे बताओ? धीरे धीरे सब सीख जे। वो तो मोय माय के से यहाँ तू फ्रिज, बड़ी फ्रिज बाई भाई। अब जा, आज लालटेन तो हो ही गई, अब मैं दद्दा हाँ बताऊँ, मैं सुना हो को जा दद्दा, ये उल्टे सीधे काम कर लो, तो क्यों बाहर ना भाग जाए माय की। ओ दद्दा! काय? का कहते थे? काय? जो सामने बड़ो तुम्हें किया। ते जो बता। हाँ। तुम्हारा अपने मन से का दिखाते जो बता पहले। कल मैंने का कह दो ऐसो? तो ते चाहत का है? नहीं, तो मुँह बता दो भैया, तो मैंने का कह दो? कि तेने ब्याह करा दो, सो ते के उहा जो चाहत के जब बहू फे भाग जावे कहूँ। ये तो कैसे मैंने इनके लाने कहूँ ब्याह के भाग जाए? अच्छा, अब आई थी मोरे ताव में। हाँ। कहती देखो तो मुझे मंगाए के वो फे धर्म मिटा के तुमने। अरे तो मुँह को पता होती, तो बताना दे तू पहला। तुमने का बता दी तू? का जो ऐसो ऐसो है, हम वो का पता होता मैं? नहीं, हाँ। तो ते ऊ में कहाँ घुस गओ? अब देखिए, उसमें पानी का बहुत जूड़ो है यार जी। हाँ। हैं? हाँ। तो मैं भी जब पानी जूड़ो हो जाए, तो मैं जूड़ो हो जाऊँ, काय मिलेगा हाँ, नहीं मुझे? वो दद्दा की तेने पूरी नाक कटवा दी पासे से। मैंने कहाँ पे कटवा दी? तो बता दे, तुझे मुँह बता दे तो। दद्दा पानी हो जूड़ो, आदमी नहीं हो जूड़े। अच्छा, वो तो ऐसी तो तू पहले बता रहे हैं तो, हम वो वक्त आ देते थे। ओ बकत्ती के दद्दा, वो बॉक्सिंग में, कहा को सास को कहा को बॉक्सिंग मशीन। जा कहती बॉक्सिंग मशीन है, तो मैंने वो बासन डाले कि धोवे की था मेरे के। तो काहे वो बासन धोने आऊ? ओए। धुतिया, ओन्ना, लत्ता, पैंट, शर्ट, पिया धोने आऊ। तो ऐसो पहले तेरे काहे नहीं बताओ? अ ते तो कदी बासन मशीन, सो तेने बासन डाल दे उनमें। अरे तो मैं कही तो बहू की हटा मर जे, मैं की नहीं, मैं बहू आई। और कह के अब ये सबो काम करवाओ। तो कही काटी के बासन मशीन है, सो मैं डाल दे, उनमें पूरे बासन डाल दे। पूरी हो गई चौपट बाप। बे टाठी गई, सब फूट गई वही में। हाँ। और अब पूरी बात, उनमें कोई लाइट नहीं जाता। हाँ। और खराब हो गई बा। तो एक काम कर बेटा, तेरे को समझा रही है, मुँह बता रही, जो कछु को मार के को आओ। अब जो कछु के मार के को आओ, हाँ। सो बिना पूछे ना ते कोनो काम काहे। अरे हाँ, मैं ना कि मैं छुओ ना, मैं छुओ ना। हाँ। और जाते को समझा रही। वो ते काल लगो तो, वो ते सोफा सेट में बैठ के, ये सब लग भी, ओ, फस, फस, वो जो फस, फस हो। तो मुझे ऐसी तो ते पहले बता दे मुझे, तो मैं अब समझ गया हूँ। ना कटवा भी लगो, ना कटवा भी लगो। देखिए, मैं अनपढ़ आदमी, मूसा आदमी, मुझे कौन पता है कि जो कौन सेट है, कहा। जैसे सोफा सेट है, आई कोई सी आई। हाँ। तो क्या है, आई, आई तो बैठ गई है। अच्छा। अब ते ऊपर हाथ फेर, आ रे भाई, चीकनी है, मखमल लगो ही में तो। तो इमें नाक कट जात हो सभी। ये तुम लोग पता नहीं है, सोचे हैं, बता दो। अब मैं कभऊँ गलती नहीं कर सकत। अब तो हमने कही जी। हाँ, अब तो मैं समझदार हो गए। समझदार हो गए। वो बहू समझा नहीं क्या? बहू तो समझाते हैं। हाँ, तो चलो उधर जा। बहू होते का समधी जी से। पैर सब हो जा, जा। और समधी जी सुनाने सो, जा तुम्हें का कहा, का तुम करें यहाँ हो? इते एक काम करिए, वो भगवान से समझा दीजिए, ठीक है? घर की बात है, जा। का फोन लगा के ना कह देवे। ये तो चलो जा, चलो, चलो जा। जा, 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 चलो, चल। परेशान कर लो, ले का बहू। राम राम भैया हरो, जय बुंदेलखंड। हम आपका बता दें कि आप औरें चैनल सब्सक्राइब तो कर लेत हो, लेकिन एक गलती कर देत आप औरें। काहे ना कि जब अपन घंटी दबाउत हैं, ऊके ऊपर वाली घंटी जहाँ लिखो रहत ऑल, ऊ घंटी यहाँ दबाने। ईसे तुम्हें तुरंत नहीं पतो चल जाए कि अब वीडियो आ गई, सो तुरंत नहीं तुम्हें देखबे मिल जाए। और सबसे पहले तुम ही औरें देखो तो और अच्छी बात है। जल्दी जल्दी मजा उठा वीडियो को, कैसी बनी, और हाँ, कमेंट में जरूर बता दो करे कि कैसी बनी वीडियो। और का है ना काजल, कि जो सब्सक्राइब तो कर ले, हाँ। अगर सब्सक्राइब तो इनने कर लई, और जो लोग ऑल वाली घंटी न दबाएं, जो पतो नहीं चला, हाँ, कि वीडियो कबे आ गई। जो भाई घंटी बनी रहत ना, अपन सब्सक्राइब करो, ऊके बगल में घंटी बनी रहत, वो घंटी के ऊपर अपन दबाओ, तो ऊके ऊपर एक घंटी और निकलत, उहाँ दबाने आपका। और जब तक आप उहाँ, अगर आपने ऊपर वाली दबाई, समझ लो तुम्हारा काम बेकार होगा। जा करने और ऊपर वाली करने, और अगर आपने दो ही कर दी, समझ लो वीडियो हमने छोड़ी, वो आप लोग पहुंची, आपका आनंद लेने और कमेंट में लिख के सो जरूर बताने कि वीडियो कैसी लगी। जय बुंदेलखंड, जय भारत।